नमस्कार वो सबके स्वागत बा चैनल हमार भोज लोग पर। और आज हमनी एक कवच के बारे में बात कइल जी। कौन कवच? उहे कवच जोना के चर्चा चल रहल बा, जोना के ई कहल जाता है कि उ शायद होई तो उड़ीसा के जो ट्रेन ट्रेजेडी बाटे ओके रोकल जा सकत रहल। ट्रेजेडी मतलब दुर्घटना और प्रिवेंट मतलब रोकल। तो का कवच बा उ उड़ीसा के ट्रेन जन दुर्घटना भइल बा ओके रोक सकत रहल। यही पे हमनी के आज विस्तृत चर्चा करे के बाटे। त आई जा रोजा कवच के देखल जा। तो कवच के बारे में कहे के पहले सबसे पहले जो एक शुरुआती लाइन लिखल बा उ लिखल बा कि वन ऑफ द वर्स्ट रेलवे डिजास्टर इन इंडिया। यानी कि इंडिया में जो रेलवे डिजास्टर मतलब कि दुर्घटना भइल ओमे वन ऑफ द वर्स्ट बा, मतलब कि खराब में भी खराब जन होला ओमे से एगो बाटे, जिसमें 238 लोग जन बा उ किल्ड मतलब मारल गईल और मोर देन 900 वन इंजर्ड व्हेन थ्री ट्रेन्स कोलाइडेड वन आफ्टर अनदर इन ओडिशाज बालासोर डिस्ट्रिक्ट। और जना में 900 से ज़्यादा लोग इंजर्ड हो गईल बा। जबकि इवन मतलब जब जब थ्री ट्रेन कोलाइडेड मतलब कि जब तीन ट्रेन जन बा आपस में भिड़ गई वन आफ्टर अनदर, मतलब एक के बाद एक से। कहाँ पे? तो उड़ीसा के बालासोर डिस्ट्रिक्ट में। तो का कहल रहा कि वन ऑफ द वर्स्ट रेलवे एक्सीडेंट है, मतलब कि खराब में से भी खराब एक्सीडेंट में, जो में 238 लोग मारल गई और 900 से ज़्यादा लोग जन बा वो इंजर्ड हो गई। तीन गो ट्रेन एक दूसरे से एक के बाद एक जब कोलाइड कैलस यानी भिड़ गई। कहाँ पे? उड़ीसा के बालासोर डिस्ट्रिक्ट में। तो अब कवच कहा ओकरा पे आइल जा। तो कवच इज सपोज टू बी ए स्टेट ऑफ द आर्ट इलेक्ट्रॉनिक सिस्टम। स्टेट ऑफ द आर्ट का मतलब होला उम्दा क्वालिटी के, और इलेक्ट्रॉनिक सिस्टम मतलब इन कोनो चीज़ जौन की इलेक्ट्रिक्स जौन बा के यूज से चलेला, जौन में इलेक्ट्रिसिटी यूज करके वो चीज़ के चलावल जाला। विच वॉज डिजाइन टू हेल्प द इंडियन रेलवे अचीव जीरो एक्सीडेंट। जेके डिजाइन कइल गइल रहल इंडियन रेलवे के का करे खातिर, अचीव करे खातिर। का? तो जीरो एक्सीडेंट जो के एम रहल कि वो इंडियन रेलवे के जीरो एक्सीडेंट लाए में जौन बा मदद करी। तो कहा उम्दा क्वालिटी के इलेक्ट्रॉनिक सिस्टम ह, इलेक्ट्रिकल सिस्टम ह, इक्विपमेंट ह, जना के मेन डिजाइन बाटे हेल्प करे खातिर इंडियन रेलवे के जीरो एक्सीडेंट खातिर। इट इज़ एन ऑटोमेटिक ट्रेन प्रोटेक्शन सिस्टम। ऑटोमेटिक ट्रेन प्रोटेक्शन सिस्टम मतलब कि ऑटोमेटिक काम करी, अपने आप काम करी सेंसर और बाकी चीज़ के मदद से। विच हैज़ बीन इंडिजिनली डेवलप्ड, जो कि इंडिजिनली डेवलप्ड है, मतलब कि इंडिया में ही एकरा के डेवलप कइल गइल बा। केकरा द्वारा? त रिसर्च डिजाइन एंड स्टैंडर्ड जोन ऑर्गेनाइजेशन बा ओकरे द्वारा। RDSO जोन ऑर्गेनाइजेशन भी है, रेलवे के ऑर्गेनाइजेशन हो जन की एक तरह के रेलवे प्रोजेक्ट के डेवलप करे में, रिसर्च और डिजाइन में हेल्प करेले। इन कोलैबोरेशन विद इंडियन इंडस्ट्री विद ट्रायल्स फैसिलिटेटेड बाई साउथ सेंट्रल रेलवे टू अचीव द कॉर्पोरेट ऑब्जेक्टिव ऑफ सेफ्टी इन ट्रेन ऑपरेशन अक्रॉस इंडियन रेलवे। में मेन काम के बीच चीज़ बा कि इंडियन इंडस्ट्री जो बड़ी से मतलब इंडिया में उपस्थित ज़्यादा अलग अलग इंडस्ट्री बड़ी सन ओहू कुल के साथ कोलैबोरेशन यानी कि मिलजुल के ही बनावल गई बा, जौन की रेलवे के अचीव करे में का हेल्प करी सेफ्टी ट्रेन में। ठीक है, के में ट्रेन ऑपरेशन में ट्रेन चलावे में जो सेफ्टी बा ओके लिया के हेल्प करी के में इंडियन रेलवे में। इट एक्टिवेट्स द ट्रेन ब्रेकिंग सिस्टम ऑटोमेटिकली। एक्टिवेट करेला मतलब चालू कर देला का चीज़? ट्रेन ब्रेकिंग सिस्टम ऑटोमेटिकली। तो ट्रेन ब्रेकिंग सिस्टम जो ट्रेन के जो ब्रेक सिस्टम होला, जो पे आदमी जनरली मशीन कौन चीज़ के यूज करेला, जबकि जैसे गाड़ी में होला नीचे ब्रेक दबा दे नीचे पैडल तो बंद हो जाला। ट्रेन में भी इंगा पैडल्स होला, बाकी चीज़ जो के थ्रू के ब्रेक जाला। तो ये जो सिस्टम हुई ऑटोमेटिक हो जाई इफ़ द ड्राइवर फेल्स टू कंट्रोल द ट्रेन एज पर द स्पीड रिस्ट्रिक्शन। तो अगर ट्रेन जौन बाटे अगर स्पीड रिस्ट्रिक्शंस के हिसाब से ओके फेल करे उसका ड्राइवर, तो जौन भाई अपने आप जौन बा ऑटोमेटिकली ब्रेक लाग जाए, जो कि एंटी लॉकिंग ब्रेकिंग सिस्टम होला गाड़ियन में वहींगा। इन एडिशन इट प्रिवेंट्स कोलिजन बिटवीन टू लोकोमोटिव्स इक्विप्ड विद द फंक्शनल कवच सिस्टम। साथ साथ इहो हेल्प करेला कि जो ट्रेन जो में कवच के सिस्टम लागल बा वो चालू बाटे, फंक्शनल मतलब चालू, तो वो में एक दूसरा के का करी प्रिवेंट करी कोलिजन से, मतलब कि एक दूसरे से भिड़े से रोकी। इट इज़ अ सेफ्टी इंटीग्रिटी लेवल 4 सर्टिफाइड टेक्नोलॉजी। मतलब कि टेक्नोलॉजी में भी अगर कहल जा तो SIL 4 टेक्नोलॉजी बा, जो कि प्रोबेबिलिटी बा एरर के 1 in 10,000 ईयर्स, मतलब कि 10,000 साल में एक बारे में जौन बा हो सकता है एरर आके। इतना बढ़िया है कि सेफ्टी स्टैंडर्ड बा, जो कि कौन स्टैंडर्ड है? सेफ्टी इंटीग्रिटी लेवल 4, जो से का प्रोबेबिलिटी बा कि एगो हो सकेला शायद 10,000 ईयर में एक्सीडेंट। ठीक बा। तो वंस इम्प्लीमेंटेड मतलब कि एक बार जब एक चालू कर दिए, एक बार लागू कर दिए, कवच विल बी द वर्ल्ड चीपेस्ट ऑटोमेटिक ट्रेन कोलिजन प्रोटेक्शन सिस्टम, जो बा ई दुनिया के सबसे चीपेस्ट में सबसे सस्ता ऑटोमेटिक ट्रेन कोलिजन सिस्टम हो जाए। ठीक बा। कॉस्टिंग कितना? 50 लाख रुपया पर किलोमीटर, मतलब कि हर जोन पर किलोमीटर जो एरिया बटे वो पे जो 50 लाख रुपये करीब पे खर्च पड़ी टू ऑपरेट कंपेयर टू अबाउट 2 करोड़ वर्ल्ड वाइड। मतलब कि अगर तुलना कल जाए 2 करोड़ जो वर्ल्ड वाइड पे कॉस्ट पड़ेला। इट ऑल्सो ओपन्स एवेन्यूज ऑफ एक्सपोर्ट ऑफ दिस इंडिविजुअस टेक्नोलॉजी फॉर रेलवे के साथ ही साथ एक यही फायदा हुई कि चूँकि सस्ता बाटे दुनिया भर में अगर ये टेक्नोलॉजी लगाओ जो 2 करोड़ रुपया खर्च करके पड़ेला, इंडिया में ही पर किलोमीटर जो 50 लाख रुपया में हो जाए। तो ऐसे ही फायदा हुई कि जौन बा एक के एवेन्यू खोल दी, मतलब रास्ता खोल दी कि एक्सपोर्ट मतलब निर्यात के कहाँ चीज़ के इंडिजिनस टेक्नोलॉजी, मतलब ये जौन भारत में पूरा तरह से बनावल गई टेक्नोलॉजी बा एक ही रेलवे खातिर। ठीक बात, इंडिया के निर्यात का पाई और उसे जौन बाटे
विदेशी पूंजी और आई और से जौन बा फॉरेन रिजर्व जो इंडिया में बढ़ सकेला जौन की फायदेमंद होला। अब आके आवल जाए कि वेन वाज इट फर्स्ट टेस्टेड, मैंने कि सबसे पहले कब एक टेस्ट कल गई रहे। तो मार्च 4 2022 में एक सक्सेसफुल ट्रायल कल गई रहे। कहाँ से कहाँ के बीच में, बिटवीन गुलागुडा से चितगीदा रेलवे स्टेशन ऑफ साउथ सेंट्रल रेलवे, ठीक बा, साउथ सेंट्रल रेलवे के गुलागुडा से लेके चितगीदा रेलवे स्टेशन के बीच में कल गई। कब, मार्च 4 2022 के। रेलवे मिनिस्टर अश्वनी वैष्णव इंस्पेक्टेड द ट्रायल ड्यूरिंग विच a head-on collision situation was created with two locomotives moving towards each other, ठीक बा। तो एक का भले कि रेलवे मिनिस्टर खुद एक इंस्पेक्ट कर लेंगे ट्रायल के, हेड ट्रायल के, और के दौरान का भले कि 2 गो ट्रेन दोनों में कवच इंस्टॉल किया गया है, उसके साथ साथ हेड ऑन कोलिजन वाला सिचुएशन किया गया है, मतलब कि वो सामने से होती है, यो सामने से जाता, और दोनों के अगर एक दूसरे में भिड़ंत हुई कि ना हुई एक देखे खातिर कवच लगेला के बाद से यही चेक करे खातिर ट्रायल रन भइल रहे। तो कवच सिस्टम जन बा ई का कैलस कि इनिशिएट कर देलस, मतलब चालू कर देलस का चीज़ ऑटोमेटिक ब्रेकिंग सिस्टम, और हॉल्ट कर देलस लोकोमोटिव 380 मीटर्स अपार्ट, मतलब कि जब भी एक दूसरा के 380 मीटर के नज़दीक कैलेसन दोनों ट्रेनवा, दोनों लोको ट्रेन मतलब कि इंजन, तो ये अपने आप ऑटोमेटिक ब्रेकिंग सिस्टम लाग गई और गाड़ी जन बा हॉल्ट कर गई, मतलब रुक गई। कितना दूरी पे, एक दूसरे 380 मीटर, मतलब काफ़ी दूरी होला, लगभग 400 मीटर 500 मीटर, मतलब आधा किलोमीटर के थोड़ा सा कम। Crossing of the red signal was also tested, wherein the locomotives did not cross the red signal as Kavach necessitated the application brake automatically, ठीक है। एक ही साथ साथ रेड सिग्नल के भी चेकिंग भइल कि रेड सिग्नल के काम, रेड सिग्नल के आपसे टेस्ट कल गई, जिससे देखल जाए कि लोकोमोटिव जन बा वो ई रेड सिग्नल क्रॉस ना कैलस, कहें कि भले ड्राइवर से गलती हो गई लेकिन कवच जन बा ऑटोमेटिकली सेंस करके रेड सिग्नल के ब्रेक के लगा देलस, ठीक है। जैसे का होली का पहले ही पढ़े रहनी चाहिए, अगर बहुत तेज ट्रेन चलती है तो का पे ब्रेक लगा पावेला ड्राइवर, तो वो चीज़ के ई जन बा कवच करे में हेल्प करी। तो ऑटोमेटिक विसल साउंड जन बा वाज लाउड एंड क्लियर व्हेन द गेट सिग्नल अप्रोच्ड, साथ ही साथ जब गेट सिग्नल पे जनरल जगह लगे जब पहुँचल तो जन ऑटोमेटिक सिग्नल भी जन बाय में अपने आप बदल शुरू भइल, जौन कि साफ साफ क्लियर और साउंड रहे। फर्दर कवच ऑटोमेटिकली रिड्यूस द स्पीड टू 30 km/h फ्रॉम 60 km/h एज द लोकोमोटिव एंटर्ड द लूप लाइन। साथ साथ ये देखा जाता है जबकि मेन लाइन से लूप लाइन में जाता है, मेन लाइन मतलब जो ना मेन गाड़ी चल रहा है वो मेन लाइन होला, लूप लाइन होला मतलब कि साइड वाला लाइन होगा जो ना से दूसरे छोट मोट गाड़ी जाली सन, ठीक बा। तो अगर कोनो मेन लाइन से गाड़ी दूसरे लूप लाइन में जाता तो ऑटोमेटिकली एक रिड्यूस कर देला, मतलब कम कर देला स्पीड के, रिड्यूस मतलब कम, कितना 60 km/h से 30 km/h, ठीक बा। तो इहो सेंस करता तो लोकोमोटिव की ट्रेन बढ़ावा, स्पीड बढ़ावा था, घटावा था, ब्रेक लगावा था, और अगर एक दूसरे के नज़दीक आवता तो ओकरो के रोक देता, तो ब्रेक लगा था। व्हाट आर द हाईलाइटेड फीचर, मैंने में ऐसे का खासियत बा कवच के, तो सम फीचर्स विच वे हाईलाइटेड, मतलब कि मिनिस्ट्री के बाद देखल जाए रेलवे मिनिस्ट्री से तो कुछ फीचर जन बाटे, कुछ खासियत जन बा कि जन हाईलाइट कल गई, मतलब कि जना के रेखांकित कल गई बा ऊ ई बाटे। प्रिवेंशन ऑफ सिग्नल पासिंग एट डेंजर, ओके, मतलब कि डेंजर पॉइंट पर सिग्नल पास करे से रोकी। कंटिन्यूअस अपडेट ऑफ मूवमेंट ऑथोरिटी विद डिस्प्ले ऑफ सिग्नल एस्पेक्ट्स इन ड्राइवर मशीन इंटरफेस, इतनी टेक्निकल बा, इतना जाए की जरूरत नहीं है, ठीक बा। ऑटोमेटिक में काम के चीज़ दी बा कि ऑटोमेटिक ब्रेक लगावेला, फिर जौन भी ओवर स्पीड के रोकी गाड़ी के, साथ साथ ऑटो विस्लिंग हुई, विस्लिंग मतलब साउंड मतलब सीटी बजावल, जबकि लेवल क्रॉसिंग गेट्स आई ओ बेरा क्रॉसिंग गेट्स आवेला लेवल क्रॉसिंग गेट, तो ओ बेरा जौन बा अपने आप सीटी बाजी है में, ताकि लोग जब सुन के तनी दूरी बना ले, ठीक बा। तो मैनुअल एरर के चांस कम हो जाला। प्रिवेंशन ऑफ कॉलिजन मतलब रोकी दू गाड़ी के आपस में भिड़ला से। अगर फंक्शनल कवच मतलब अगर दोनों में कवच लागल तो बस साथ साथ चालू होके चाहिए। SOS मतलब सिग्नल होला, मैसेज मतलब कि ई जौन बा ई इमरजेंसी मैसेज होला, बेसिकली शिप वगैरह में पहले लागत रहला कि जौन बा सिग्नल रहला कि इमरजेंसी सिचुएशन आइल बा तो ये SOS मैसेज तुरंत चाहिए, हमने के मोबाइलों में होला, ठीक बा। फिर सेंट्रलाइज लाइव मॉनिटरिंग होला ट्रेन मूवमेंट के थ्रू नेटवर्क मॉनिटरिंग सिस्टम, साथ साथ कवच लगल बा तो कोनो एक जगह पे आदमी बैठल हुई और वो जो बैठ के नेटवर्क मॉनिटर कर पाई, ठीक बा, वो जो मॉनिटर कर पाई काकि ट्रेन के मूवमेंट की तरह के बाटे, ओके। फिर आता नहीं कि डेवलपमेंट स्ट्रेटेजी का बाटे के, मतलब कौनिंग है कि डेवलप कर लिए कवच के, कौनिंग विकसित कर लिए, विकास कर लिए, कौनिंग रेलवे में लगावल जी। तो इंडियन रेलवे हैड प्लान्स टू इम्प्लीमेंट कवच प्रोटेक्शन सिस्टम टू एन एक्सटेंट ऑफ 2000 किलोमीटर ड्यूरिंग 2022-23, मतलब कि इंडियन रेलवे के प्लान रहल का चीज़ के इम्प्लीमेंट करे के, मतलब लागू करे के कवच के का प्रोटेक्शन सिस्टम के कहाँ तक था, एक्सटेंट मतलब कितना दूरी ले करी जाई, तो 2000 किलोमीटर ले। कब 2022-23, मतलब कि 2022 के 1 अप्रैल से लेकर 2023 के 31 मार्च तक, दोनों के फाइनेंशियल ईयर के एंड हो जाला। अराउंड 34,000 किलोमीटर ऑफ नेटवर्क विल बी ब्रॉट अंडर कवच, और टारगेट के का बाटे आगे जाके कि 34,000 किलोमीटर लगभग रेलवे के जौन बा 34,000 किलोमीटर जो कि ब्रॉट अंडर मने ओके अंदर लिए हल जाई के अंदर कवच के अंदर, मतलब 34,000 किलोमीटर के लाइन एक अंदर आ जाई। It was said 96% of the railway traffic is carried on Indian Railways high density network and highly used network route, मतलब ऐसा कहा जाता है, ऐसा कहा जाला
कि 96% जो रेलवे ट्रैफिक बाटे रेलवे जो ट्रेन गाड़ी चल रहा बा वो इंडियन रेलवे हाई डेंसिटी नेटवर्क हाईली मतलब कि इंडिया के ज़्यादातर जो रूट पर 96% जो रेलवे ट्रैफिक बा वो हाई डेंसिटी नेटवर्क पे चलेला, मतलब कि बहुत ज़्यादा घना हो जो ट्रेन की संख्या बाटे, बहुत ट्रेन चलेली सन, बहुत एक के बाद एक जो ट्रेन बाड़ी सन हो जो टू ट्रांसपोर्ट दिस ट्रैफिक सेफली। तो ये भाई डर बाकी एगो कहीं गलती से कुछ भइल तो लोग के दूसरा ट्रेन आवती था भिड़ंत हो सकता ओकरा करे खातिर रोके के कवच जन बा टेक बहुत ही फोकस्ड बने, मतलब बहुत ध्यान दे के रेलवे बोर्ड के धीरे धीरे आगे बढ़ावे की कोशिश कर रहा बा। द फर्स्ट प्रायोरिटी वाज हाई डेंसिटी रूट्स एंड ऑन दिल्ली मुंबई न्यू दिल्ली हावड़ा स्टेशन। तो पहला प्रायोरिटी जन रहा वो हाई डेंसिटी में सब बहुत ज़्यादा जहाँ पे घनत्व बाटे ट्रेन के, तो वो मेन बाटे न्यू दिल्ली मुंबई और न्यू दिल्ली हावड़ा रूट जन बा जहाँ पे 160 किलोमीटर के साथ साथ आवेला ऑटोमेटिक ब्लॉक सिग्नलिंग और सेंट्रलाइज ट्रैफिक कंट्रोल लागल। हाल ही फिलहाल लगभग प्रयागराज लाग भी गई बस इन सच सेक्शन है हाई कीजू का बा कि ह्यूमन एरर के चांस बा और बहुत ज़्यादा ट्रेन स्पीड बाड़ी सन, बहुत ज़्यादा ट्रेन चलेली सन वैसे। अगला प्रायोरिटी जन रहा वो हाई यूज नेटवर्क विथ ऑटोमेटिक ब्लॉक सिग्नल सेंट्रलाइज ट्रैफिक कंट्रोल वाला काम की चीज़ नहीं हमनी को उतना। ओके बाद पैसेंजर हाई डेंसिटी रूट बा वो सब पे ध्यान दिया जाए। फोर्थ फेज में ऑल अदर रिमेनिंग रूट्स, मतलब कि मेन की बाटे कि शुरू में इतना 2000 किलोमीटर का टारगेट रहा ये साल में, अब अगला साल जो आगे चल के 34,000 किलोमीटर में करे के बाद काहे जरूरी बा कि 96% जो बाटे रेलवे ट्रैफिक जो बा वो हाई डेंसिटी नेटवर्क में कल जाला जाना बहुत ज़्यादा ट्रेन चले जैसे कि न्यू दिल्ली और हावड़ा सेक्शन हो गई। उसके बाद ये पे मेन फोकस रही पहले लोग के कई फेज में के बांट दिया गई बा। सिस्टम जन बाटे ओके प्लान कल गया फर्दर एक्सटेंड, मतलब कि और एक जौन बा 4000 से 5000 किलोमीटर फाइनेंस ईयर 24 यानी कि ये 23 से अगला 24 तक करे की भी बाटे। और रेलवे ऑफिशियल के अगर बात मानल जाए तो 4G स्पेक्ट्रम जौन बा एलोकेट कल गई बा रेलवे के जौन की के हेल्प करी अपन ट्रेन के ऑपरेशन बा ओके रिलायबिलिटी में, मतलब कि और अच्छा से होके करे में। लेकिन हाउएवर एज पर ए रिप्लाई बाई द मिनिस्टर इन द लोकसभा में मिनिस्टर के एगो रिप्लाई के अगर ध्यान से देखल जाए ओकर बात पे जाइल जा तो टोटल एक्सपेंडिचर जो डेवलपमेंट पे के जाए के चाहिए एंटी कोलिजन जो सिस्टम बा वो केवल 16.88 करोड़ होला, मात्र 16.88 करोड़, जो कि बहुत कम बा। दो रोल कहीं 50 लाख तो एक किलोमीटर के बाटे कॉस्ट, तो वो सब सोचिए कितना कम लोग दिले बाटे। द रोल आउट ऑफ कवच इज प्लान्ड इन द न्यू दिल्ली हावड़ा एंड न्यू दिल्ली मुंबई सेक्शन विद द टारगेट कंप्लीशन डेट ऑफ मार्च 2024। एक जन रोल आउट बाटे कवच के वो न्यू दिल्ली हावड़ा और न्यू दिल्ली मुंबई सेक्शन में प्लान बाटे मार्च 2023 ले। फर्दर जो नेक्स्ट एक्सपेंशन बा आगे जाके एक और ही बढ़ावल जाई और एक्सपीरियंस जो की इनिशियल इम्प्लीमेंटेशन से मिली ओकर बाद से अबेले 1455 स्क्वायर किलोमीटर रूट किलोमीटर बन बाटे वो साउथ सेंट्रल रेलवे में एक ले आई गई बा। ओके 576 किलोमीटर जन बाटे रेलवे के वो महाराष्ट्र स्टेट में खुद बा, महाराष्ट्र में खुद बाटे। और आगे लेटेस्ट जो रिपोर्ट आई बा के हिसाब से पे 22 करोड़ रुपया खर्च होता है, काफ़ी कम खर्च हो रहा है सरकार के द्वारा पे से। कुछ कवच है प्रिवेंटेड उड़ीसा एक्सीडेंट का कवच जन बा उड़ीसा के एक्सीडेंट के रोक सकत रहा मेन मुद्दा पाइल जा। तो कवच जन बाटे मेन बालासोर इंसिडेंट के बाद से न्यूज़ में आई रहा। तो आमिड्स बहुत लोग अमिड दम आफ्टर मैथ ऑफ इंसिडेंट, मतलब कि ऑल सबके बीच में जन बाटे ई बात चल रहा बा कि बहुत लोग आर्गू कर रहा बा कि कवच जन बा वो एक्सीडेंट के रोक सकत रहा, लेकिन एगो रेलवे के एस्टिमेट आयल बा कि कवच जन बा वो ये रूट पे अवेलेबल ना रहा। ऑल्सो एज पर द लास्ट स्टेटमेंट ऑफ द रेलवे इशू अराउंड नून द रेस्क्यू ऑपरेशन वेर कम्प्लीटेड दिस ठीक बा। तो इहे जन बाटे एक आइल बाटे कि वो रूट पे रहबे ना कैले तो कहाँ से होके रुकी। हाँ अगर कवच रही तो एज कहल गई बा कि सिग्नल क्रॉस ना करी थी, साथ ही साथ जौन बे ई जौन ट्रेन बिया जौन ई कवच का करी कि 2 गो ट्रेन आपस में नज़दीक बटे तो रोक दी, तो देखी कि दूसर गाड़ी खड़ा भी आगे तो 300-400 मीटर के आसपास रोक दिल रही, लेकिन कोलिजन वो सामने वाला में भी लगे के सिस्टम होकर में भी लगल होके के चाहिए। और साथ ही सामने से कोलिजन के रोक रहा बिया हेड ऑन कोलिजन रोक लिया बे कि बैक कोलिजन भी रोकी, ये बात की तो पुष्टि नहीं है अभी पूर्ण रूप से। तो ई बात कहल मुश्किल होगी का ई रोक पाई तो क्या रखे कि ना, कहें कि पीछे से आके लड़ल भी है, साथ साथ लड़े के बाद से कुछ बोगी दूसरा ट्रेन पे जाके गिरल बा तो फिर एगो एक्सीडेंट भइल बा। तो बहुत ही पेचीदा मामला है, इतना आसानी से नहीं कहल जा सकत कि का हो सकत रहा। और सब देखनी एक खातिर बहुत बहुत धन्यवाद।